त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया व्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, आज के एक नया व्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, आज के वीडियो तो कुछ ज़्यादा खास होने वाला तो नहीं है। त संगवारी हो, ये वीडियो में ना मैं तुमन ला बताहूँ कि मतलब एआई फोटो हरे, ओहा मैं जो इंस्टाग्राम में पोस्ट करे रहे हावों ना, ओला तो तुमन देखे ही होहू। काबर कि ना संगवारी हो, जब से वो अभी हाल में ही वो जो है वो एआई फोटो वायरल होए के चालू होए हावे, और जब वो फोटो ला मैं इंस्टाग्राम में पोस्ट करे हावों, तो बहुत झन के जो है ना संगवारी हो कमेंट आए हावे कि ये मतलब समझथो ना, कई झन के सोच अलग-अलग रथे, ठीक है। तब कोई बड़े यूट्यूबर ला ही मौका मिलथे ये जगह में जाए के, ऐसे करके हमन ला एक झन कमेंट करिस हावे, पूर्णिमा सीजी व्लॉग ऐसे कुछ करके नाम हावे ओकर, वो कमेंट करिस हावे वैसने, ठीक है। लेकिन ना संगवारी हो, ओला ना आप मन ह भी कर सकथो, ओ चीज़ ला मैं ना एक-एक करके जो है मैं बताहूँ, ठीक है। ओला एआई फोटो हरे, ओला तुमन ना आराम से ही कर सकथो। और अभी तो संगवारी हो, ये तनी देख सकथो, ये हरे हमर गांव के तालाब, और ओकरो पार भी दिखत हावे ना, वो भी हरे हमर गांव के तालाब। और न संगवारी हो, ये देख सकथो, ये मैं अभी हावों, मतलब बाजार चौक करा बैठे हावों, हैं। और वो पार जो है संगवारी हो दिखत हावे ना, मतलब ओ पार, मतलब टंकी के ओकर ओ पार वाला घर मोर घर हरे, तेमे मतलब वही मोर घर हरे, ठीक है। तो संगवारी हो, यही करा हर शनिवार के जो है एकर बाजार होथे। संगवारी हो, वो वाला ऐप ला ना क्रोम से भी जो है ओपन कर सकत हो। और ना संगवारी हो, मोर में तो वो क्रोम के है जो है काम नहीं करिस हावे, एआई फोटो नहीं बन पाइसे, ठीक है। त मैं सीधा ना ओला प्ले स्टोर से भी डाउनलोड करे हावों, गेमनी करके हरे वो नाम। लेकिन तुमन ला संगवारी हो, मैं बता देथों कि क्रोम से जो है ओपन करहू, त सबसे पहला आप मन ह सर्च मारहू कि गूगल गेमनी ऐसे करके सर्च मारहू, तब फिर ओला ओपन करहू, ठीक है। ओपन करे के बाद संगवारी हो, मैं तुमन ला बतात हूँ कि ओपन करे के बाद मैं ना वहाँ जगह में ना ओपन करहू और ना वो जगह में क्रिएट इमेज जो है बनाना के फोटो छपे रथे ना, ओला क्लिक करहू, ठीक है। तब फिर ओकर बाद ना फर्स्ट में जो है लिखाए रथे वो वाला बटन, वो वाला क्लिक करहू। क्लिक करे के बाद ऊपर में जो है कुछ लिखाए हुए बड़ लंबा से आथे ना, वो वाला ला जो है कॉपी पेस्ट कर लूहू, ठीक है। कॉपी पेस्ट करे के बाद संगवारी हो, जो नीचे में प्लस वाला आइकन लिखाए होही, ओला क्लिक करहू। क्लिक करे के बाद ओमे इमेज पर क्लिक करहू और जे वाला फोटो ना संगवारी हो तुमन ला अच्छा लगत हावे, वो वाला फोटो ला तुमन ह चूज करहू, ठीक है। चूज करे के बाद कुछ लिखे का ऑप्शन आथे, ओमे लिखहू, मतलब कॉपी पेस्ट करे हावे ना, ओला भरबे, ठीक है। तब फिर ओकर बाद ना संगवारी हो, मतलब जैसे हमन ह व्हाट्सएप करथन ना, त डन करथन, वैसने कुछ ऑप्शन दे होही, ओला अपन ह डन करहू। डन करे के बाद संगवारी हो थोड़ा से लेट लिही, मतलब जनरेट होही, इमेज जनरेट होही, ठीक है। तो मैं संगवारी हो बगल में जो है दिखा देथों कि वैसे आप मन ह करहू। संगवारी हो क्रोम से जो है ओपन करे हावो ना, त काकर काकर में ना संगवारी हो वो ऐप वो ह काम करत हावे इमेज जनरेट वाला ह, ओला मोर में कमेंट करके जरूर बताहू। और न संगवारी हो अगर काम नहीं करही ना, त संगवारी हो तुमन ह प्ले स्टोर से भी ओला ओपन कर सकत हो डाउनलोड करके, त फिर ओमे काम करही। ऐसे कोई बात नहीं है कि एमे काम नहीं करे ऐसे करके, वो ऐप से काम करथे, बहुत अच्छा ऐप्स हावे। और अगर यूट्यूब मन में भी अपलोड करत हावो, त तुमन ल ना संगवारी हो ज़्यादा कुछ, मतलब ऐसे स्ट्राइक विस्ट्राइक ठोक देथे, वैसे वाला प्रॉब्लम नहीं आए। पोस्ट भी कर सकत हो यूट्यूब मन में, इंस्टाग्राम में, ठीक है। कंटिन्यू वीडियो पे बने रहू। अभी हमन ह घर चलथन और वहाँ देख झक देखत हे चंदू, काला देखत हे से पूछे लागही।